रायपुर म यूजर चार्ज ल लेके भाजपा व्यापार प्रकोष्ठ करिस प्रदर्शन। श्रीचंद सुंदरानी छोटे दुकानदार मन से 3500 ले ज्यादा वसूली ल बताइस अत्याचार। प्रदेश म होए इनकम टैक्स के छापा कार्रवाई म सीएम के आइस बयान, कहिस सही निकलिस मोर गेसिंग, जिहां ये बौखलाथे तिहां भेजथे छापा के टीम। राजधानी म विनोद जैन के बंगला मन के संग कई ठिकाना म परिस इनकम टैक्स के छापा। 9 से 10 करोड़ रुपया मिलिस कैश, बड़का मात्रा म ज्वेलरी अउ कई जगह म प्रॉपर्टी के संग कई जगह म लॉकर के मिलिस जानकारी। पुराना पेंशन योजना लागू होए म छत्तीसगढ़ राज्य प्रशासनिक सेवा संघ सीएम के जताइस आभार। धन्यवाद देत हुए कहिस, मुख्यमंत्री हमन ला दिहिस पारिवारिक सुरक्षा। छत्तीसगढ़ ले बिहार बर यात्रा करइया मन बर आइस खुशी के खबर। तिहारी सीजन ल देखत हुए दू नवा स्पेशल ट्रेन चलाए के लेहे गइस फैसला। भिलाई म लगातार बाढ़त जावत हे अपराध के ग्राफ। कार के कांच फोड़ के पार कर दिए गइस रुपया ले भराए हुए बैग। 2 दिन म उठाईगिरी के होइस दूसरा घटना। दू लइका मन के कस्टडी मां ल सौंपे जाए के हाईकोर्ट के आइस बड़का फैसला। पत्नी संग विवाद होए म दूनों लइका ल अपन संग रख लिए रहिस पति। हाईकोर्ट के डबल बेंच द्वारा देहे गइस फैसला। रायपुर म अब यातायात के उल्लंघन करइया लोगन ल ई-चालान के संग डाक के माध्यम से घर तक पहुंचाए जाही चालान। रायपुर म यातायात म सुधार करे जाए बर लेहे गए हे फैसला। बहुचर्चित मिक्की मेहता हत्याकांड मामला म आईपीएस मुकेश गुप्ता समेत कई ल मिलिस हाईकोर्ट के नोटिस। 2001 म होए हत्याकांड के मामला ल रायपुर न्यायिक मजिस्ट्रेट द्वारा 2017 म कर दिए गए रहिस खारिज। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।